नमस्कार दोस्तों। दोस्तों, आज बहुत ही बढ़िया ज्ञान री बात बताऊं, धर्मराज और ब्राह्मण देवता री। तो आप लोग है जको वीडियो ने ज्यादा हूँ ज्यादा लाइक और कमेंट जरूर करजो और वीडियो ने ज्यादा हूँ ज्यादा शेयर करजो, ताकि और लोगों ताईं भी बात पहुंच सके। इण बात में ज्ञान भी है तो हंसी मजाक भी है। तो यो एक बार यूं के धर्मराज और उणां गणों रे पीछे बोला चाली होगी। बोला चाली हुई, धर्मराज गणों ने कह्यो रे के थे जाओ मृत्यु लोक रे मोइने जीव लावण ने, और थे उठे टेम घणी लगाओगे, फटाफट लेन नी आओ पाछा, मैं अठे अडीकूं। वो कह्यो गणों के हुजूर, मैं तो जाऊं जो जीव लेन आऊं अठे, यार थोरे पल्ले है जीव, जीव ही पड़े। बाकी जे उठा रे कोई मृत्यु लोक रे जे जीव ते मानवी पालो पड़ियो वे नी, तो मैं कहीं थोने भी भुला दे के आ कोई वे रे के भुला दे, घणो घणो ने भुला दिया हूँ तो बहुत होशियार है मोन को जूणी। के अरे ना रे, कोई एड़ो कोन। के अरे थे मोनो कोनी, हकीकत में भुला दे। तो के एक बार यूं करो के थे अठे लेन आओ, जण मैं मोनूं के वास्तव में भुलावे। एड़ो कोई आदमी लाओ अठे, जण मैं मोनूं। हमें गणों रे आपस में बात हुई के लेन आओ रा के हाँ, एक जीवतो आदमी लाओ। जण वे स्यारो ही रात रो है जको गण उडिया। अब रात रो उठूं आया मृत्यु लोक में, फिरिया अठी उठी देखियो रे अठे कोई ढंग रो आदमी देखो पहला, और कोई खुले में ही लादे ठीक रहे, क्योंकि जीवते आदमी ने ले जावणो थोड़ो दोरो, क्यों आपां ने पहुंच रहा दी। तो एक फिरता फिरता निंगे करीन एक महाराज हूता मोस माथे, बढ़िया फर्स्ट क्लास आपरे पोतियो जो पागेर में दाबीड़ो, अर हूता घोर खोसे। महाराज हूता देखिया न कह्यो, ए ठीक है, खुले में हूता है, लेन ऊंचा होरा साडो है, जो नी जण कोई आडो दियोड़ो वेर मों काढना दोरा। हमें स्यारो ही पागेर, स्यारो ही गण जुतिया जो लेन उडिया। अब उडिया ऊंचा सड़िया न खासी भवन के बेटो महाराज रे हिलको लागो। महाराज कह्यो रे, यो हिलके की करे, मोसो कोई भूकंप आवे है, कहूँ बात है। महाराज यूं ऊभा होन जोयो न के, ओहो, नीचे ब्रह्म खाड पड़ियो। कह्यो रे बेटो रुला दिया। अठूं जे अगर कूदिया तो पीपड़िया ही बोल ही, पासो हाड कोई बोर न भेळो करे जेड़ो को रहे। हमें ऊपर बोले बोले हू जाओ, जटीन जावे जटीन सो कहीं कोनी। महाराज पासा यूं बोले बोले आंखें मीसन हूता। जेड़े नु गणों बात करी। के अरे, के हाँ, के अपर धर्मराज हूँ बात हुई है कि भाई, आपे जको जीव उठ लेन जाओ, ऊ मोने कोनी, थोने ही पहुंच रहा दे। है न? कदाचित जे ओ जीव मोड़ो हुयो न धर्मराज ने नी पहुंच रही दिया, तो बेटी अपर बात उठे हाले कोन। तो के ना रे, वो पहुंच रहा दे, मने लागे बेटो होशियार आदमी दिए, ये लागणो होशियार लागे। तो के ठीक है। अब कहूँ करियो के महाराज वा बात हुणी कि ओ अपन लेन जावे धर्मराज रे उठे, अर काम ओ करणो है कि धर्मराज ने पहुंचरावणा, मतलब उन्होंने भुलावणा, उन्होंने कहीं न कहीं जाल में नोकणा। तो के ठीक है। अब महाराज कहीं करियो, हूता हूता आपरे कागदियो लियो, क्योंकि महाराज और कहूँ है कि टीपना, पोथी पोंदड़ा, पेन बीजा ना आपरे कने रहे, क्योंकि कणे हावो लिखणो पड़े, कणे कोई चिट्ठी लिखणी पड़े, कोई कहीं लिखणो पड़े, कणे जोग संजोग दुगड़िया बीजा मिलाणा पड़े, तो आपरे हैंग आता पोथी पोंदड़ा कने राखे। थैली रोती जूती खप काढी, थैली बारे लिखियो पोनो एक ले परो, यार पोनो लिख परो, खूंजे में घाल अन पाछा हूगा। पाछा हूता न जेड़े ना आपरे वे तो पोळ में बड़गा लेन गण तो उन कहूँ टेम लागे। हम पोळ में बड़िया न मोसो ले जान ढालियो न के महाराज जागा। ओ के आज तो गया धर्मराज री पोळ में। धर्मराज होमी कुर्सी माथे बैठा, सीट माथे, और उठे जको वे बाव ढोले दासियों ऊबे न धर्मराज बैठा आराम मस्ती हूँ ने देखियो स्वर्ग रो नजारो, ओ हो हो के जबरदस्त। अब महाराज उठते ही मोसे नीचे उतरते ही दौड़िया जो सीधा धर्मराज रे धके जान, प्रणाम हुजूर प्रणाम, पगे लाग परा। के कोण है भाई? के सा मने तो के विष्णु भगवान मेलियो। के विष्णु भगवान कोण हारू मेलियो? के विष्णु भगवान मेलियो थे आ चिट्ठी है जको कागज काढ परो दियो के लो ओ पढ़ो परो। तो कागज पढ़ियो धर्मराज ने के लिखियो के धर्मराज को मालूम होवे कि आपको 2 महीने के लिए छुट्टी भेज दिया जाता है और मेरा आदमी आ रहा है तो 2 महीने के लिए सीट उसको दे दो। धर्मराज विचार करियो, रे बेटो, अब कई दिन छुट्टी री बाट ही जोता, थाले पड़ियो। अब धर्मराज तो आपरे कहे, लो सा, आ सीट आप बिराजो, मैं तो मारे जाऊं। अब महाराज बैठा सीट माथे, सॉरी, 2 दिन, 2 महीना री कोनी, 3 दिन रे वास्ते, सिर्फ 3 दिन रे वास्ते। अब 3 दिन रे वास्ते उन्होंने सीट माथे बेवण दिया और धर्मराज आपरे छुट्टी माथे, 3 दिन री छुट्टी। अब 3 दिन रे मायने जितना भी मतलब उनमें जीवां ने लेन आवे गण भाई के फलाणी जगह फलाणो जीव आयो तो सीधो स्वर्ग में, फलाणी जगह फलाणो जीव आयो तो सीधो स्वर्ग में। अब दिन रे मायने वे तो करोड़ों जीव लेन आवता और सीधा स्वर्ग में। अर स्वर्ग, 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 स्वर्ग में भीड़ पड़ी जको स्वर्ग रे मायने पग देवण री जगह नी। अब उठूं कोई देवता दौड़िया केवे, बाप जी, ए स्वर्ग रे मायने होगी भीड़ हल्ली, यार जमी कम पड़ गई, प्लॉटिंग कम पड़ गई, हमें तो बिल्डिंग रे माथे बिल्डिंग बनावणो पड़ी। अरे केवे, अरे इयो कीकर होयो के स्वर्ग में है, स्वर्ग में ही स्वर्ग में भीड़ कीकर वे, नरक में तो कोई आवी कोनी। जते यमराज आया के बाप जी 2 दिन होया मारी दुकान बंद है, कोई गिराक नी आवे। तो के अरे इयो कीकर होयो? तो के मने कहूं ठा, निंगे करो। तो के धर्मराज ऊंगी जुड़ा एक बात कहूं, हेंगों ने स्वर्ग में कीकर मेले? के धर्मराज कोई भोंग पी ली नी, कोई नशो कर दियो, बात कहूं? तो के बात तो मने ठा कोनी सा, जान पतो करो। जेड़े उठे किणी जान पतो करियो, कोई देवता दौड़ी दौड़ी आयो के बाप जी उठे तो के वो सीट माथे कोई दूजो बैठो आदमी, धर्मराज है ही कोनी। है के धर्मराज कोनी? के हाँ। तो के धर्मराज कठे? जणो विष्णु भगवान निंगदास थी करीन के धर्मराज, धर्मराज री घराली इन तो कठे पिकनिक मनावे। पकड़िया, अरे के अठे कीकर फिरो यो बागों रे मां पिकनिक मनावो, झूला झूलो, कहूं बात? के बाप जी आप मने छुट्टी माथे मेलिया नी। अरे के किने छुट्टी माथे मेलियो रे? के थे ही तो कहे छुट्टी माथे जाओ पर थाने आ चिट्ठी लिखन दी। अरे के चिट्ठी मैं थोड़ी लिखी। तो के चिट्ठी कुण लिखी? मने कहूं ठा चिट्ठी कुण लिखी, वो सीट माथे किने बेवण आया? वो हैंग स्वर्ग रे मां भीड़ कर दी यार, हैंग आवे जगह नी, स्वर्ग में ही स्वर्ग में मेले। तो के हालो पाछा। गया उठे जान पूछ्यो, भाई अठे सीट माथे कीकर बिराजिया? तो के आप कह्यो नी। विष्णु भगवान कह रे, मैं कदे कह्यो? तो के थे को कह्यो? के ना, मैं तो को कह्यो। कह्यो कीकर कोनी, थे खुद कह्यो। जणो मैं सीट माथे बैठो, बाकी मैं क्यां ने बेहूं? तो के यार, क्यों यहाँ में फालतू माथा फोड़ी करे? मैं थने कणो आन कह्यो कि तू अठे सीट माथे बेजे? तो के मने थे यूं बताओ कि थे रो कठे? कि हूँ तो मारे लोक में रहूं, विष्णु लोक में। अरे के थे विष्णु लोक में तो रो, ठीक है, पण थे, मैं हुणियो के मतलब किताबों में, बीजों में, वेद शास्त्रों में लिखियोड़ो है कि भाई भगवान भगत रे हृदय में रहे। क्यों? भगत रे तो हूँ हृदय में रहूं। तो थे भगत रे हृदय में रहो, जणो हूँ भगत हूँ। अर थे मारे हृदय में होता जणो थे कह्यो के उठ जान सीट माथे बे, थे कह्यो कि नहीं कह्यो? के और बात तो साची है कि भाई थारे मोय मैं, इने मोय मैं, मारे मोय मैं, यानी कि हर जगह भगवान है। तो जो करा रियो वो भगवान ही तो करा रियो नी। कहे बाप जी आप ही तो लिखियो आ चिट्ठी, आप ही कह्यो कि सीट माथे। अब विष्णु भगवान पच गया, कहे बेटी आ तो कौन होगो? तो कहे वो तो ठीक है, कईं कोनी धूड़ बड़ी रेत में, पण आ सरग में इतनी भीड़ क्यों करी? तो के बाप जी मने 3 दिन रे वास्ते सीट मिली उड़ी, और 3 दिन रे वास्ते सीट मिली है तो हूँ 3 दिन रे वास्ते है जो किनो जीवों रो दुख क्यां ने लूं, हूँ मारे होभाग ही लूं, हैंग स्वर्ग में जाई जणा हावळ है के भाई मने तो दुआई देई के सा फलाण जी आया जणो उंवर राज में मने स्वर्ग में मेलिया। के अरे करम फूटा ती के बाटे हम थे पर जाओ तो और पासा ठइए। एन पासा धर्मराज ने बेवणिया सीट माथे, कहे, यूं छुट्टियों में जाओ तो यूं लार रापड़ी हो जाए। तो मृत्यु लोक रो आदमी है भाई, ओ भगवान ने परा बुलावे, जो मौन को जूणी कईं है। और बात केड़ी लागी, थोड़ी बहुत हंसी मजाक भी है और थोड़ी बहुत ज्ञान चर्चा भी है। तो आप लोगों ने बात केड़ी लागी, कोई भी दिल माथे मत लेजो हंसी मजाक ने, और आप जो वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर कर दो। धन्यवाद।